जॾहिं अमेरिका 1945 ईस्वी में हिरोशिमा ऐं नागासाकी ते एटम बम उछलाया विया त उन वक़्तु जापान तबाह थी चुको हो त पोइ बि पर जापानी सदर इहा दावा कई त असीं ॿीहर पंहिंजे पेरनि ते बीहण जी सघ रखूं था असीं पंहिंजे पेरनि ते बीहण जी सघ रखूं था छाकाणि त असां वटि उस्ताद ज़िंदा आहे छाकाणि त असांखे दुनिया जी का बि ताक़त हराए नथी सघे न ई दुनिया जी गुलाम बणाए सघे थी असांखे हिन तारीख़ मां इल्म जी अहमियत ख़बर पवे थी त बेशक इल्म जी मदद सां ई तबाह थियल क़ौमूं बि ॿीहर ज़िंदा थी सघनि थियूं सैयद सिंधी क़ौम खे शऊर पंहिंजी क़ौम जी ॻाल्हि करणी आहे भरपूर महकूमी माण्हुनि लाइ बणिजी पए मासूर हिम्मत महिनत सां ई थींदा ॾुखड़ा दूर कुर्बान छो क़ौम का